संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। त संगवारी हो, आज यही बारात और आज बारात जाए के दिन वाले व्लॉग हरे। त अभी सबेरे के लगभग 8 बज चुके हैं और मैं अपन व्लॉग शुरू करत हूँ। सबेरे सबेरे ही फूफा जी जगा दे, काबर कि आज हमन ला अभी बाना फोड़ना है और कल तो हल्दी होइस, आप मन देखे हो। त अभी हमन ला बाना फोड़ना है, बाना फोड़े के बाद जो है दूल्हा ला नहलाना है और नहलाए के बाद जो है वो तैयार होही बाराती बर। और ओकर बाद फिर मौर वौर सोपई जो भी होही व्लॉग में आप मन ला देखे बर तो मिली। त सबेरे सबेरे बिना नहाए हमन अभी बस साड़ी पहिने हन, काबर कि सब गाउन पहिने रहिस ना, नाइटी, त अब साड़ी पहिन के ही करही ऐसे करके। अब ये देखो, रात को हमन लगा हन मेहंदी, जो कि अभी अच्छा से नहीं रंगे है, बाद में आप मन ला दिखही रंग जाही त, है ना। त आज बारात जाने वाला है, त आज हमन सब माँ बुआ सबके हमन मेहंदी लगाबो। कल हमन बहिनी बहिनी बस लगा हवन। त चलो, आप मन व्लॉग में बने रहो, जो कुछ भी होथे आप मन ला देखे बर मिली। उम्मीद है आप मन ला व्लॉग जरूर से पसंद आही। लाइक कर दू, शेयर कर दू, जो भी नवा जुड़थे मोर परिवार से सब्सक्राइब जरूर करो। त चलो, आप मन बने रहो। अभी हमन मड़वा कर ला लिपबो, चौक पुरबो, और जो भी कुछ होही आप मन ला देखे बर मिली। त ये देखो संगवारी हो, व्लॉग के शुरुआत सबेरे से ही हो चुके हवे। अउ आज निकलने वाला है बारात, त हमन ह अभी सबेरे सबेरे ही तैयारी में लग चुके हन, काबर कि जो नहलाए वाला काम है ओला बहुत जल्दी करे बर चिल्लावत हे हमर फूफा जी ह। त एकरा अभी मैं बनात हूँ, मतलब चौक पुरत हूँ। त आटा के जो चौक होथे बहुत ज़्यादा शुभ माने जाथे हमर में। अउ अधिकतर आप मन देखे हो, पहले के समय में ना झारा से ये चौक ला पूरे जाए, पर अधिकतर मन ला नहीं आए ना, एकर सेती झारा के उपयोग करे जाए, पर झारा के भी उपयोग करना चाहिए। पर हमन ना हाथ से बहुत ही सुंदर आज जो है चौक ला मैं पूरे हूँ संगवारी हो। एक दिन माँ पुरिस हे, एक दिन मोर बहन हा, ऐसे करके ना आज मैं एला बनात हूँ। और बहुत अच्छा से कोशिश करे हूँ भरपूर कि बहुत अच्छा से मैं बना पाऊँ, और सच में दिखे में बहुत ज़्यादा सुंदर लगत रहिस हे। त चलो, एला मैं पहले कंप्लीट करत हूँ, ओकर बाद फिर आप मन मतलब देखो कि आप मन ला कैसे लगिस, और कमेंट करके जरूर से आप मन बताओ। और लास्ट तक के जरूर से आप मन बने रहो व्लॉग में, काबर कि बीच में छोड़ के चल देथो ना, फिर आप मन ला समझ नहीं आए। वैसे मैं दो पार्ट और डाल चुके हूँ शादी के, आप मन वो पार्ट मन ला भी जाके चेक कर सकत हो। ये तीसरा पार्ट हरे, और भी अभी दो पार्ट बाकी है, वो भी आने वाला है बहुत जल्दी। त ए देखो संगवारी हो, एकरा कंप्लीट हो चुके हे मोर चौक ह, अउ बहुत ही प्यारा लगत हे। खास करके ये करिया कलर के पत्थर लगे हुए हे नीचे में, तेकर वजह से सफेद कलर बहुत अच्छा से उभरत हे। अब एकरा दिया बाती दीदी ह कर देथे, अउ दिया बाती करे के बाद म अब हमन ह जो है हल्दी तेल के शुरुआत, मतलब आज जो है, का कथे, बाना फोड़थे कथे ना, त वो वाले रसम हे। त ये लास्ट तेल हरे, अउ ओकर बाद फिर नहलाए जाही, अउ फिर बारात बर दूल्हा तैयार होही। त एकरा देखो, एकरा जलत हे सात ठन दिया, त ऐसे जलाए जाथे। अउ ए तरफ एक ठो मटका रखा हवे। त चलो फिर एकरा चालू हो चुके हे लास्ट वाले हल्दी हा। त लास्ट हल्दी में ए तरीका से पहले हल्दी चुपरही, अउ ओकर बाद फिर बाना फोड़ी। बाना फोड़े म कइसे होथे, दो झन हा एक साइड एक झन, एक साइड एक झन, ऐसे करके बाना जो है फोड़े जाथे। अउ ई तरीका से जो है मस्त होथे संगवारी हो हमर छत्तीसगढ़िया बिहाव म। त आप मन लास्ट तक के जरूर से बने रहो, उम्मीद है आप मन ला बहुत बहुत पसंद आही। सारंगा, सारंगा, सारंगा। त ए देखो संगवारी हो, ए करा अब बाना फोड़े वाला काम चालू होही। त ए करा जो बांस के पतली से डंडी रहिथे, ओला अइसे पकड़े जाथे, दुल्ही हो या दूल्हा हो, जे भी हो हमर समाज म। अउ ओकर बाद फिर ये मोटरी के जो चावल होथे, पीला चावल, ओला एक तरफ, मतलब राइट साइड में एक झन रही अउ लेफ्ट साइड में एक झन रही, अउ अइसे करके जो है ऊपर से चावल ला उतारते हुए नीचे फेंके जाथे। एकर मतलब ये माने जाथे कि जो भी मतलब बुरी बला है, जो भी चीज हवे, जो भी मतलब नजर, जो भी वो उतर जाथे, इस टाइप के शुभ काम होने वाला है। एकर बाद से मतलब बारात जाने वाला है, तो ये सब चीज ला एक टोटका के रूप में करे जाथे। त ए करा जो है अभी हमन ह लगाबो, का बोलथे, ये लाल वाले हल्दी, लाल वाले हल्दी मतलब हल्दी म थोड़ा से चूना मिला के लाल करे जाथे। अउ ओकर बाद ना ओला गहना के रूप म, जैसे कि जनेऊ होगे, लड़की मन के में फुल्ली, कान के, गला के अउ चूड़ी, ये सब चीज लगाए जाथे। लड़का मन के में ये कड़ा अउ जो बाँह में पहिने जाथे वो अउ जनेऊ, ऐसे करके एला जो है लगाए जाथे। त ऐसे हमर में जो है होथे। त एकर हमन वही काम करत हवन। एकर बाद फिर फूटही बाना अउ ओकर बाद सीधा जाही नहाए बर। त आप मन जरूर से लास्ट तक के बने रहो। त एकर आप मन ह देख सकत हो, एकर हमन ह जो है ये काम ला करत हवन। त मैं अगवा गे रहेंव, दीदी पिछवा गे रहिसे, जेकर वजह से मोला थोड़ा थोड़ा से रुक रुक के करे ला पड़िस हवे। ये देखव आप मन ह, एमे ना उंगली ला लास्ट वाले जो छोटे उंगली होथे सबसे लास्ट वाले, ओला फंसा के उल्टा ये तरीका से जो है चावल ला गिराना होथे, ऊपर से लेकर के नीचे तक के ले जाके नीचे में फेंकना होथे। त ऐसे होथे संगवारी हो। अउ ओकर बाद फिर ये होगे, फिर आगे के आप मन ला देखे बर मिलही बहुत ही अच्छा अच्छा चीज अउ मस्त वाले व्लॉग आने वाला है शादी के भी। त आप मन ह, मतलब रिसेप्शन के अउ बारात के, त आप मन देखे बर झन भुलाहू मोर अगोरा वीडियो ला, है ना। त ए देखो संगवारी हो, ए करा हमर में का होथे, ए करा जो है नहलाए वाले जगह में लेके, मतलब ये ऐसे ए करा नियम करबो, अगर जो है बाथरूम में जाके नहाही, है ना, त ए करा जो है माँ मन के गोदी में बैठथे, त ए करा मोर माँ हे, यानी कि मामी, अउ मोर बुआ हे बीच में, अउ ओकर चाची हे साइड में। त जो मटका के पानी होथे, जो कि रखाए रहिथे मड़वा करा, वही पानी ला लाना है। अउ ये सात ठन छोटे छोटे से चुकी होथे, त पर्रा ला सिर में रखे जाथे। ओकर बाद ये चुकी ला सात ठन ला रखे जाथे। अउ ओकर बाद जो करसा के पानी होथे, वही ला डाल के जो है पहले नहलाए जाथे। ओकर बाद फिर अपन हिसाब से नहाथे, है ना। तो लड़की हो या लड़का हो, दोनों कोई के जो है यही नियम होथे। आप मन देखे हो मोर बहन वाले व्लॉग ला, ओमे भी मैं आप मन ला ये चीज ला दिखाए रहे हूँ, कैसे होइस हवे। त ए करा बहुत ही ज़्यादा फनी वाले मोमेंट रहिस हवे अउ हंसी आवत रहिस सबला। मतलब एक से कॉमेडी चलत रहिस हवे। काबर कि गाना बजत रहिस तेकर सेती मोला ओवर वॉइस करे ल पड़ गे, नहीं तो फिर अगर वो वाले आवाज़ रहितिस त आप मन अउ ज़्यादा खुश हो जातेव, है ना। त ये देखव आप मन ह, एकरा में डालत हव पानी ला, अउ ये चुकी ला ऐसे धोते हुए ऐसे जो है नहलाए जाथे। एकर बाद जो है अच्छा से नहाना है अउ फिर तैयार होना है शादी बर, यानी कि बारात जाए बर। त ये देखो संगवारी हो, ये पूरा पानी चल दिस, एकर मतलब ये एक मतलब जो नेंग हे, नियम हे, वो हो गे। अब अच्छा से जाके नहा लिही। अउ हमन अब नाश्ता करबो, काबर कि सबेरे से ही हमन यही सब चीज़ में लगे रहेन। सबके नाश्ता कर चुके हवे, हमन बाकी हवन कुछ कुछ झन ह। त हमर मन बर जो है अउ बनत हे इडली। आज इडली बनने वाला है। आज इडली एकर सेती बनत हे, काबर कि बारात जाने वाला है फूफा जी मन ह, त किहिस कि नाश्ता हल्का फुल्का होना चाहिए, तेल वेल वाला नहीं होना चाहिए। ओकर बाद दोपहर के खाना भी हल्का फुल्का होना चाहिए, त ओकर हिसाब से ही बने हे। त सिंपल से देख सकथो आप मन ह, इडली, मस्त फल्ली, नारियल के चटनी अउ सांभर बने हे। बहुत ही स्वादिष्ट इडली जो है बनाए रहिस हवे दीदी मन ह, अउ बहुत पसंद आइस मोला। त ये देखो हमन बचे रहेन, जेन मन ह नियम वियम करत रहेन ते मन ह, अउ बाकी सगा मन सब खा डर रहिस हवे। त मोला कहथे कि सब चीज़ के व्लॉग करत हस, अउ इडली बने हस, तेला नहीं दिखात हस करके। त मैं कहूँ कि चलो दिखा देता हूँ। अब नहाए के आए के बाद शायद कुछ नियम अउ होथे संगवारी हो, जो कि आप मन ला भी देखे बर मिली। त ए करा थोड़ा से ऐसे घूमही पूरा जो है मड़वा के चारों तरफ। अउ अब मैं ह तैयारी करत हूँ का के, आप मन ला बता देत हूँ, मउर सोपाए के, काबर कि अब तैयार होही सीधा दूल्हा वाले ड्रेस म, है ना। ओकर बाद फिर मउर सोपाही, ओकरा मउर माँ मन ह सोपथे, सब कोई मिल के, मतलब मामी, माँ, चाची, बुआ, ये सब मन ह। त एकर बर मुठिया होथे गोबर के अउ चावल के अउ दिया होथे। त मैं ये सब चीज़ ला तैयारी करके रख देथव। नेक्स्ट पार्ट आप मन ला देखे बर मिली बारात वाले, यानी कि यहाँ से जो बारात जाही ओकर, त देखे बर झन भुलाहू। धन्यवाद संगवारी हो यहाँ तक देखे बर।